गाइस अब शगुन हो गया है। टूटी पयो या किरी पयो भरी पयो? टूटी पयो पहले टूटरो पोकी रहो। इसीलिए कहते हैं कि जुड़ के रहो, गिरोगे नहीं। चलो सही है। हेलो गाइस, वेलकम बैक इन अनदर व्लॉग। तो आज बाबा और मैं जा रहे हैं दरिया पे। आजकल हमारे बहुत चक्कर लग रहे हैं दरिया पे, क्योंकि हम जो है वो दरिया को सेव करना चाहते हैं बेसिकली। तो कौन सी साइड चल रहे हैं अब हम? आज अब दरिया पे चल रहे हैं नवगोट, सैदी मूसानी साइड, नवगोट। वहाँ पे हम जाके आपको दिखाते हैं कि आज प्रोटेस्ट कैसा रहता है। बहुत दिनों के बाद आज मैं ड्राइविंग कर रही हूँ कच्चे जाते हुए। तो कलमा पढ़ना आज। एक खोल जो क्या मस्त कोई ड्राइवर हूँ ना मैं, मजाक के अलावा। मैं जब 8th क्लास में थी तब से मैं ड्राइविंग करती हूँ, पर ये है कि बस मैं रेगुलर नहीं हूँ, क्योंकि गाड़ी नहीं थी ना मेरे पास हैदराबाद में। तो अब यहाँ पे चलाऊंगी। थोड़ी सीट आगे करनी पड़ती है मेरे को। 1 मिनट। हल्जे अब बाकायदे हल्जे। बिस्मिल्लाह। केड़े शहर जो फाटक आवा है? शाह पंजो सुल्तान। शाह पंजो फाटक आहे पाकिस्तान खां अॻु, जॾहिं पाकिस्तान न ठहियो, अञा अंग्रेज हुया, त ही अंग्रेजनि ठाहियो। ट्रेन जो रस्तो, ट्रेन ईंदियूं हुयूं जाम। हेॾे शाह पंजरे थो वञे, हेॾे सैदी मूसाणी ॾे रस्तो, हिते विच ते दादू केनाल। बि सुको पियो मुकमल दादू केनाल। ओके गाइस, असां अची विया आहियूं हिते पेट्रोल पंप ते। हिते गॾु थींदा सभु माण्हू ॻोठ जा, न मामा? उन खां पोइ असां रवाना आहियूं दरिया ते प्रोटेस्ट जे लाइ। सो अचो अचो। हे कारी पट्टी छाजी अलामत आहे? त असां जुस्तजू में आहियूं। कारी पट्टी आहे त माना असां मातम था कयूं। अच्छा, दुख जी अलामत। कारो कपिड़ो जीअं हूंदो आहे न, ईअं कारी पट्टी। गाइस हमने थोड़ी सी रिफ्रेशमेंट की यहाँ पे। बस बस अच्छा, हाणे वही रहा हूँ दरिया की तरफ। इतनी गर्मी है आज, बहुत गर्मी हुई है। और उसके अलावा जो है वो आज ऐसा टाइम है, मतलब प्रोटेस्ट का, वैसे तो सुबह में होता है ना प्रोटेस्ट, अभी ऐसा टाइम है प्रोटेस्ट का जो टाइम होता है लोगों के आराम करने का। तो फिर भी उसके बावजूद इतने सारे लोग आए हुए हैं कच्चे के एरिया में। तो ये चीज़ देख के मुझे बहुत खुशी हो रही है कि हमारे जो सिंधी लोग हैं दे आर स्टिल अलाइव, और वो अपने पानी के लिए इतनी जिदोजहद कर रहे हैं। अभी हम निकल रहे हैं दरिया की तरफ। पिता का कितनो सफर हो? कितने मिनट? अध कलाक जे थींदो भाऊ। अध कलाक दरिया जी सलामी लाइ ऐं प्रोटेस्ट बि असांजो उते ई आहे। So let's go. ही रहियो साम्हूं दरिया ऐं ही पुठियां माण्हू। आई एम द ओनली गर्ल हेयर, पर बिल्कुल फील नथो थिए। वेरी कंफर्टेबल। साथियों, सदा वधो हलंदा हलो, वधंदा हलो, पाण दुनिया हाँ जी, अचो। This is the situation right now. Protest घट है बाबा, मीटअप घणो थो लगे। फैन फॉलोइंग ॾिसो बाबा, फैन फॉलोइंग यार यूके में कच्चे में। असां इनकलाबी थी मजबूर हमला कंदासूं जवाबी। असां इनकलाबी थी मजबूर हमला कंदासूं जवाबी।
सठासू सहे सिर ते कानून कारा ची तंग करण जंग सिखी जा सारा जियो जदी जालिम जा मजलूम मारा रही किथ न सगया पोए रोजन रबाबी उदी छत करोड़न रबाड़न जी बोली भली चाल सूरी भली मार बोली उदी छत करोड़न रबाड़न जी बोली भली चाल सूरी भली मार बोली नरंदी ते हान साम्राजन जी टोली आए खत्म करनी सारी खराबी नसंदा ही सांगी सितम साम्राजी पुराना फरेबे रस्मो रवाजी गुरु था सही हक समाजी गुरु था सही हक समाजी वडेरो ही जालिम वडेरो न गुरजे वडेरो ही जालिम वडेरो न गुरजे कमोरो ही जालिम कमोरो न गुरजे गलत इंतजाम ही समूरो न गुरजे गायन असांजी सिंध जा नौजवान तोड़े नंढा ॿार वॾा सभु पंहिंजे हिकु जेन्युइन इशू ते जेको असांजो पाणी जो इशू आहे हिनमहिल असां वटि दरिया खां सवाइ ॿियो छा ई बचियो आहे। गाइस तो इट्स अवर टर्न कि हम दरिया पे फूल छटने जा रहे हैं। क्या क्या मोबाइल कोई पकड़े फोन तसा कहीं गाइस ये ऐसे जलाई वियो आना ताई फोटो शूट हले तो पयो यहाँ पे है हमारा टी पार्टी का सिस्टम। सर न्याजुल्लो साहब भी हैं यहाँ पे। ये लड़ा मर्द जात बैठा है। मिट्टी लगी वई है दरिया जी हाणे मिट्टी लाईंदासीं दरिया जे पाणीअ सां दरिया जो पाणी दरिया जी मिट्टी इहो दरिया जॾहिं सुको पाणी न आयो न त हे जर हेठि लही वेंदा पाणी न ईंदो। पहिरियों खूहनि जो सिस्टम हूंदो हाणे खूह न आहिनि आहिनि साईं पर 20 फुटनि 25 ताईं पाणी निकिरे कोन थो बोरिंगनि में तॾहिं कोन्हनि सिस्टम न्याजुल्लो साहब खे ॾाढी शांती आस्ते ॻाल्हाइणो थो पए। थैंक यू सर। बराड़ी जा ॿार ॾिसो बाबा केॾा प्यारा अट्रैक्टिव आहिनि नेचुरल कलर्स नेचुरल न क्रीम हणनि न पेस्ट हणनि न शैम्पू। त बिलावल चए थो त तव्हां रुगो भला काश्तकारी कंदव ऐं दरिया ते रहंदव दरिया जे कपनि ते माना इन मां साबित थो थिए त हीउ चए थो त हाणे पाणी तव्हांखे न मिलंदो उहो असां खपाए छॾियो आहे। तव्हां रुगो बसि या हारपो करणो अथव ऐं ज़मीनूं करणियूं अथव या बाबा छॾियो हाणे वञी ॿियो को कमु कयो। साईं ॿियो छा आहे पाणी रुगो हारपो थोरी आहे पाणी जीआपो आहे असांजो साईं जर कोड़ा थी वेंदा असांजा पर इन मां साबित थो थिए हुनजी वर्डिंग मां त हराम पाई हिननि जी आहे सॼी सिधी साईं हराम ऐं मुनाफ़िकी केॾी था कनि असेंबलियुनि में उनजे ख़िलाफ़ बीठा आहिनि न असां केनाल कढण कीअं ॾींदासीं ओॾो केनाल पाण लिखी ॾेई आहे। गिफ्ट मिलियो आहे गाइस जी चना जी ठीक है थैंक यू बस बंद करो। अब हम फ्री हुए हैं जी अब हम मोटा मोबाइल ये हारा मिले हैं ऐसे अब देखिए मुख्य फोन बाबे का फोन ऐसे बंद होता है ऐसे बंद ना होते बंद थी फ्लैश हाणे किथे हलणो आहे बाबा आनंद बेटा हाणे हलो खीर दूध थैंक यू खाए जाओ ओरिजिनल यो खाए जाओ नहीं तो यहाँ शहर में क्यों मिले ये क्या है हेॾा रुॾाइण वारा रस्ता आहिनि ईअं थो लॻे जंगल आहे। जंगल त आहे दरिया कच्चो जो इलाइक़ो आहे उन खां पोइ पेट आहे दरिया जो कमु कयो अथई हिन में केतिरी मिलावट आहे आबे ज़मज़म ओरिजिनल आबे ज़मज़म थैंक यू हेॾे बि हणोसि न ॾिसो अचे थो नज़र हा बा यो खारक हल बरा पानी पियन उन्हनि खे बि ॾियो ॾिसां पकियां अब हे हाणे हीअ जेकी गड़ी आहे हा इहा थी सघे थो बाक़ी कराची जी आहे बाक़ी कराची जी ख़रीद थियल आहे साम्हूं तो चए न वो ईअं चइबो आहे वो खणी आया जुगाड़ करे आया हो ऐं कराची जी खारक था खारायो कराची जी कतल था खारायो कराची में वठी आयो तव्हांखे कहिड़ी ख़बर आहे
ना ना वाह प्योर सऊदी अरब जी हाँ हाँ अब अन्नम ते दी प्योर आ खणो हेराइट प्यारी है अब थैंक यू बस इन में विझी रखो अब वो ये मोके जादू से खरे पियो ताने जेके एक हमारी चोरी ना है सामू दा चोरी चलो गधा था ना अरे शेर बोल अच्छा। उन्हें कापो बड़ी शेर और जाने लगे थे तो अब्बे का एक दोस्त है वो कह रहा है कि मैं आ रहा हूँ यहाँ पे वेट करो मेरा उसका पेट्रोल पंप है तो उसके पेट्रोल पंप पे चलते हैं वेट करते हैं फिर उनसे मिलके फिर चलेंगे मेकर ऑलरेडी वी आर गेटिंग टू लेट लेट तो बहुत हो चुकी है पर अभी मिलते हैं अब्बे के दोस्तों से अब आए हैं तो चचे में बाय सीजन अच्छा गाइस दे मैं रस्ते में बाहर मिले बाबा जते मोकलायो पे ने पंहिंजे फ्रेंड्स सां त मां साइड में बीठल हुयमि त उते छोकरा आया नंढड़ा 5-6 साल 8 साल जा त उहे चवनि था मूंखे ॾिसी छोकरा तू छोकरो ही मां चयो मां छा थो लॻां चई छोकिरी थो लॻी त मां चयो मां छा पोइ छोकिरी आहियां त वरी ॾिसनि पिया ईअं करे छोकिरी मां छा थी लॻां पोइ बिल्कुलु कंफ्यूज थी विया मूंखे ॾिसी करे ऐं उते बि सभु प्रोटेस्ट में ॾिसनि पिया कंफ्यूज पिया थी वञनि थोरी देरि जे लाइ माना फर्स्ट साइड में बिल्कुलु माण्हुनि खे ख़बर नथी पए त मां छोकिरी आहियां पोइ गौर था कनि मुंहं ते फेसिस ते त मुंहिंजा फेसिस त छोकिरियुनि वारा आहिनि सॉफ्ट त पोइ एॾो सुहिणो छोकिरो शहर में से विच में से आए हैं ये हमारा घंटा घर है इधर यहाँ सब कुछ मिलती हैं चीजें वीजें हार मिलंदा आहिनि मोबाइल असांजो मोबाइल मार्केट बि इहो आहे हार मार्केट बि इहो आहे सब्जी मार्केट बि इहो आहे मीट मार्केट बि इहो आहे ओवरऑल सभु चीज़ूं हिते मिलंदियूं आहिनि हिते अंदरि शॉप्स आहिनि जेके हिंदुनि जे टाइम खां वठी आहिनि उते असां वटि किरियाना विरियाना बि मिलंदा आहिनि हिकदमि मस्त ईअं छो थो ॾिसे फैन आहे छा फैन ना है वो हारून थे बहुत अच्छा ओके गाइस तो हम बस घर पहुंचने वाले हैं घंटा घर से आ रहे थे तो थोड़ा टाइम लग गया और मैं ये बता रही थी कि यहाँ पे बहुत पुरानी मार्केट्स बनी हुई हैं जो कि अंग्रेजों के टाइम की है मां हिंदू पे चयमि पर अंग्रेजनि जे टाइम जो आहिनि न बा अच्छा जो अंग्रेज दौर हो न हाँ उन टाइम अंग्रेज दौर हुयो ऐं ॿियो इहो आहे त हिते असां वटि अक्सरियत ॾाढी हिंदुनि जी रही आहे मेहड़ में जीअं असां वटि इलाही वॾो मंदिर बि आहे उते उन्हनि जी माता हे हिकिड़ी छा चइबो आहे शेरों वाली माता उहा बि आहे त घटि शहरनि में इलाही वॾा मंदिर हूंदा आहिनि सो वी डू हैव मंदिर मां वेंदमि सुभाणे परी उते बाबा जी हिकिड़ी धीउ आहे उनखे असां चवंदासीं त असांखे मंदिर विज़िट कराए त पोइ मां उनजो ब्लॉग तव्हां सां शेयर कंदमि त जेके इंडिया ताईं बि माण्हू मुंहिंजा ब्लॉग्स ॾिसनि था त उहे ॾिसनि त मेरे छोटे से शहर में भी एक मंदिर है यहाँ पे और इतना प्यारा सा वो बना हुआ है ठीक है मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में तब तक के लिए अल्लाह हाफिज सब्सक्राइबर्स नहीं है तो बढ़ा दें